जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज हमन ह गे रहे हन, भागवत होवत, आप मन ल बताए हव मैं ह, चालू हो गए हमर गाँव में करके, वीडियो भी आप मन ल शेयर करे रहे हव। तो संगवारी हो, वहीं चढ़ाए बर गे रहे हन माऊ में। तो चलो वो वाला वीडियो ल देखा, ओकर बाद मिलथन। तो चलो सब्सक्राइब तको कर दू संगवारी हो। तो चलो वो वाला वीडियो ल देखा, फिर मिलथन। कैसे धरब? फूल चढ़ावा। दे ओला ओमा कर। दोला नहीं डाला है? हैं? दोला? डाली ओमा। अच्छा। तो संगवारी हो, माँ ह तो अभी भागवत ही सुने ले गे हेबे शिव पुराण, तो ह बाद में आही। तो मैं ह अभी अकेले हवं घर में, तो मैं अपन बर चाय बनाहूँ अउ बर्तन ला साफ करहूँ। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, मैं अब्बड़ दिन से सोचत रहे हव कि मैं ह बर्तन जाली के बारे में बताहूँ ऐसे करके, लेकिन मैं ह भूल ही जावत रहे हव, वॉइस ओवर में भी भूल जावत रहे हव, ऐसे बताए बर भी भूल जावत रहे हव। तो फाइनली मोला आज याद आइस हे। तो ये देख सकत हो संगवारी हो, ये बर्तन जाली दिखत ना, प्लास्टिक के, बहुत अच्छा, बहुत अच्छा हे। आप मन ह ले सकत हो अगर मन बनावत हो त। अउ ना नीचे में ट्रे दे हे ना संगवारी हो, तो पानी है ना एती तेती नहीं फैले, सीधा जाके वॉश बेसिन में ही गिरथे। तो इतना बेस्ट है। मैं ह मोहरा के लिए भी मंगाया हूँ, वहाँ करीब 8-9 महीना हो गए मम्मी ले यूज़ करत। वो हरा कलर के है और मैं नीला कलर के मंगाए रहे हूँ। और मोला तो 1.5 साल हो गए संगवारी हो, इतना अच्छा है, अभी तक के कुछ भी शिकायत नहीं आया है एमा। और बाकी मेंटेनेंस के ऊपर भी रहिथे, खुद के ऊपर कि कैसे रखत है जैसे करके। तो बाकी एकदम अच्छा है संगवारी हो, आप मन लेना चाहत हो ना तो पक्का ले लू, मीशो से ले रहे हो, फ्लिपकार्ट में भी मिल जाही। तो संगवारी हो, अभी बनावत हव अब चाय, अउ एक ठो आप मन से जरूरी बात करना है, तो आप मन हा व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी मोला लाल चाय पिए ले लागत हे, काबर कि बगल घर में भागवत होवत हेबे, तो वही मन हा देथे अभी दूध। पहली हमन हा कठिया से लावत रहे हन 2 किलो 3 किलो ऐसे करके, लेकिन जब सामने वाले मन दिस हेबे, फिर हमन हा ताज़ा दूध मिलत, अउ काबर एक साथ बहुत सारा दूध ला लाके काय करना, ऐसे करके हमन हा यहीं से ले ले धर लिए रहे। संगवारी हो, एकर घर अभी भागवत चलत हे, तो फिर अभी एकरो घर मेहमान हे, तो हमन ला दूध नहीं दे पावत हे, तो अभी लाल चाय पिए ले लागत हे। खैर, पतिदेव ला बोल के तो बोले हूँ कि आज लाबे दूध, ऐसे करके ओती से, तो वो ह लाही आज। अउ संगवारी हो, पूर्णिमा बहिनी हा, पूर्णिमा वर्मा हा पूछत रहिस हे कि दीदी तोर किचन में ये वाला स्लैब हे, तेमा टाइल्स लगे हे कि वॉलपेपर, अउ वॉलपेपर होही त कइसने हेबे, अउ ओकर बारे में बता, ऐसे करके। तो मैं बतावत हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, अभी ना ए साइड के हालत थोड़ा से खराब हो चुके हेबे, अउ एला पता नहीं 2-3 दिन हो हेबे, ए ना चींटी रहिस ए जगह, अउ पता नहीं चींटी ही एला अइसने करे हे कि पता नहीं का चीज़ हरे, लेकिन ए जगह चींटी रहिस हे, उही दिन वइसने होइस हे संगवारी हो। बाकी ये देख सकत हो, एती सब ठीक हे, ए जगह ज़्यादा काम होथे। ये चॉपिंग बोर्ड ह रखाथे ना, तो फिर ये हल्का से ऊपर हेबे, तेकर नाम से लगथे मोला ये खराब हो गए हे। अउ रुको, पूरा पूरा बात बताहूँ अभी। बाकी ए साइड के ह तो कुछ नहीं होय संगवारी हो, जैसे हे तैसे हे, मतलब कि अपन ऊपर हे, आप मन कैसे मेंटेन करथो ओकर ऊपर हेबे। अउ एला मैं हा लगा रहे हवा दिवाली के पहली, एला मैं लगा रहे हूँ संगवारी हो दिवाली के पहली। अगर दिवाली भी सोचबे त अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, तो यहाँ 10 महीना हो गए। तो फिर अच्छा हेबे वॉलपेपर हा, है ना, 10 महीना चल के बहुत अच्छी बात है। 200 रुपये के तो हरे पूरा लगे हे तेना। बाकी एकदम मस्त क्लीन व्लीन करत रहिबे, साफ सफाई। अउ मैं हा संगवारी हो कभी भी गरम चीज़ ला एकर ऊपर में नहीं रखंव, खराब हो जाही अइसे करके। तो मैं हा ले हवंव एकर बर स्टील के ये वाला। अउ जब ओमा कुछ रखाए रहिथे, मोला इमरजेंसी में रखना भी रहिथे ना, तो मैं पहली कपड़ा रख लेथंव, ओकर बाद वो गरम चीज़ ला रखथंव। तो मैं हा ये लापरवाही नहीं करंव कि गरम चीज़ ला ओमा रख देहंव, अइसे टाइप से। अउ घर में भी कोनो वइसने नहीं रखय। बाकी एमा हमन चाकू वाकू भी बिल्कुल भी नहीं लगावन, थोड़ा से देख के रखे लगही, तहन एकदम मस्त टिकही संगवारी हो। अउ हमर ये वाले स्लैब है ना, थोड़ा से ऊपर नीचे हे, तेकर नाम से वो जल्दी से खराब हो गे। चॉपिंग बोर्ड रखाथे, तेकर नाम से अउ ज़्यादा, काबर कि उही जगह रख के अइसे काटथन, तेकर नाम से। बाकी एला एकर सेती मैं चेंज नहीं करत हूँ, करने वाला रहेंव मैं 2 महीना पहली चेंज। फिर पतिदेव बोलिस हे मैं एमा कुछ लगाहूँ अइसे करके, मतलब एमा लगने वाला पत्थर, तो मैं पत्थर नहीं लगवाऊँ, मैं एमा टाइल्स लगवाहूँ व्हाइट कलर के, काबर कि व्हाइट पत्थर एती नहीं मिले अउ महंगा मिलथे। अउ महंगा ला मॉड्यूलर किचन में लगावे त अच्छा लगथे संगवारी हो, है ना। तो मॉड्यूलर नहीं है, ओकर हिसाब से उतना महंगा व्हाइट कलर के पत्थर लगा से कोई मतलब नहीं है। तो फिर मैं हा एमा लगाहूँ व्हाइट टाइल्स। अउ व्हाइट टाइल्स एकर सेती काबर कि ना अगर कुछ भी चीज़ रहिथे ना तो फट से दिख जाथे, अउ वही काला में ना बिल्कुल भी नहीं दिखे, बाल वाल मन तो बिल्कुल भी नहीं दिखे। तेकर नाम से ना मैं सफ़ेद कलर के ही रखहूँ एमा टाइल्स। अउ ना साफ करबे, मतलब कि संगवारी हो तुरंत तुरंत साफ भी होथे वो व्हाइट चीज़ है, मतलब कि गंदा दिखत हे अइसे टाइप से। अउ ब्लैक रही ना तो वही चल ठीक है बाद में कर लूँ, ज़्यादा दिखत नहीं, अइसे भी होथे है ना। तो फिर नहीं, मोला व्हाइट ही रखना है, क्लीन ही रखना है किचन ला, तेकर नाम से मैं व्हाइट ही लगाहूँ। बाकी एमे संगवारी हो, एमा ब्लैक ही रही, काबर कि ना एला अइसे, ये अइसे दीवाल हरे जेला हमन डेली नहीं पोंछ सकन, बहुत हाथ वाथ भी दर्द करथे, तो एकर बर यही अच्छा ठीक रही। बाकी मैं नीचे में ये वाला में ना व्हाइट ही डलवाहूँ, बाकी सब में टाइल्स वाइल्स लगही। तो चलो व्लॉग में बने रहा, तब तक ले चाय भी बन गे। तो संगवारी हो, ए जगह ना सांप आ गे रहिस एती बर, तो फिर मैं ए जगह गमला रहिस हे, तेला मैं हा ए जगह कर दे हूँ, काबर कि रूम से उतरतेच में ही गमला म रहिस, अउ हम लपटा अपटा रहितिस, कट ले चाब देतिस ना, तो फिर मैं ओला ओ साइड रख दे हूँ। बाकी ओ साल तो ऊपर में रख दे रहेन हमन हा सब गमला ला। अउ इधर ही नीचे लाबो कहत रहेन ना, बरसात के बाद सब ला लाबो नीचे, काबर ठंड भी आ जाही तेकर नाम से, तो कोई दिक्कत नहीं होवय। अउ मैं गुलाब ला आप मन ला दिखा देत हूँ संगवारी हो। ये देख सकत हो गुलाब ला, ये वाला फूलत रहिस करके ना, डोहरू के ऊपर डोहरू, डोहरू के दे हो, डोहरू के ऊपर डोहरू, ये दे, त मैं काटे नहीं हूँ। अउ एमा एक ठो डोहरू लगे, देख सकत हो ये दे, अउ एमा भी लगे हे दे, अउ एमा भी लगही, ये दे लग गे हे, वैसे मतलब लग गे हे। बाकी एमा तीन ठो फूलही अभी, अउ एकर ना पीला पत्ता ल काटे रहे हूँ, अभी वो काटहूँ। तो संगवारी हो, आज बनाहूँ मैं हा आलू के चटनी, त मैं हा उबाले बर रख दे हूँ। अउ कल सुबह बनाहूँ मैं छोले, तो लेगे बर आए हूँ, छोले ल भिंगाहूँ। एमा हेवय छोले। तो देखथन, मैं पूरा झिल्ली में भर के रख देथंव संगवारी हो, डब्बा के सेती ले, डब्बा अब्बड़ कचर कचर लागथे तेकर नाम से। एमे हेवय चना लाए रहे हूँ रिलायंस से। छोले। ये रहा छोले। तो चलो, एला बंद कर देथंव, कीड़ा मन घुस जाथे संगवारी हो, मोनू कुरिया है। बिगड़ा फ्रिज में रखथन सामान ला। ये देख सकत हो, एती बर आलू भी उबल के लगत हे, बंद कर देथंव। तो चलो, एला भिंगा लेथंव, ओकर बाद मिलथंव। तो व्लॉग में बने रहा, गर्मी बहुत हे संगवारी हो। चलो, तो देख सकत हो संगवारी हो, भागवत में चूड़ी बांटिस हेवय, हरा चूड़ी, सावन चलत हे अइसे कहिके। तो फिर एला मैं पहिन लेथंव।